भैया हम संदीप कुमार गौतम तमाम बड़ भैया बड़ माता बड़ बहन चाचा के भाभी के गोड़ छुपे गोड़ लागत नहीं। आप लोग भी सामने ये मंच पे कुछ कहे जाता नहीं, आशा ना पूरा विश्वास बाकी रहुआ सबके पसंद आई। कि भीमा के अंगनवा भीमा लिहले जनमवा धनी भीमा के अंगनवा भीमा लिहले जनमवा धनी देशवा के बचवल है साहब जची संविधानवा धनी देशवा के बचवल है साहब। कि भीमा के अंगनवा भीमा लिहले जनमवा धनी भीमा के अंगनवा भीमा लिहले जनमवा धनी देशवा के बचवल है साहब देशवा के बचवल है साहब संविधानवा धनी देशवा के बचवल है साहब झाड़ू कमाद में चमार सूत्र कहले समाज में भैले सपनवा सदरो जो बता जहनवा भैले सपनवा सदरो जो बता जहनवा देशवा के बचवले साहब लेके संविधानवा धनी देशवा के बचवले साहब लेके संविधानवा भैया खजुआ के धरती से चल के आइल बड़े उहे गाना के लिखले बारे जो वीडियो कर रहा बारे कहे के बाद गावेले रहू लिखले बाबा के बिठावा गावेले गाना
नंदन तुम्हें चराना भैया सुशील नंदन तुम्हें चराना भैले सपनवा सगरो जो बता जहनवा भैले सपनवा सगरो जो बता जहनवा से सवा के बचवले से सवा के बचवले लिखी संविधानवा